I'm Supriya. Welcome to my YouTube channel Shining Supriya. आशा करছি आपण माने बहुत खुशी अच्छे न 10 दिन हम ब्लॉग करि पारिनी से सॉरी आज कंटिन्यू ब्लॉग करी चलतु आज जीवार अच्छी खुदुगुणी काली खुदुगुणी ना संडे काली खुदुगुणी अरख फूल तोड़बार अच्छे तो चलते ए जा आम नईकूल को आपण मैंने तो देखी थे तो नईकूल आम नई की बढ़ी पानी भी बहुत आसছে आपण मैंने देखिए तो से पर्यंत मो वीडियो को एमती देखु भल पाए देखु ये आमर है नईकूल देखो केते बढ़ी पानी आसছে पूरा स्पर उपरक भी पलि आसी देखु देखु काली आज राति पाइले काली खुदुगुणी ना से फूल तोड़ा को आसीचु आम नईकूल आड़ को आसचु तो आम आहरी बहुत आगू भी जीवु तो से पर्यंत मो वीडियो को एमती देखु था एपटा है आम सब बिल केते पानी हो बिल डबल साबुन हो एठी हमें साप देखिलु किंतु से पळेला कुआडे आ देखा जाउनी का जो सकाळ आसीबो कहउथले जे एला बढ़ी पानी आई आम नईकी ये तीनटा आउचंती आ सब आउरी केते आगे रे देखो हम नई कूल रे केते जोर बढ़ी आसी आपण माने जदि देखि कि बहुत खुशी हेते तले शेयर लाइक सब्सक्राइब करियो ये है सब गोटे गोटे फूल चोरण दिन बेला फूल पिला फूल तोड़ा हम फूल तोड़ा को आसचु पड़ा नई पूरा फुल एथर दल एत आसनी ना ये पानी पूरा एजाए पलि आसी ना ओ हेबा खाऊची खाऊची नई भितर ही मूसा दे मूसा जछना दे तू तो कौन करू तू खाइबू तू फूल तोड़ा कहू ना यहाँ कौन दे जसना दे जमा डेना डेना पूरा जियंता जियंता सुंदर शंख देख
ହେଲେ ଅବସାଦ ନାହିଁ ଦେଖ ଦେଖୁଥିବ କଙ୍କଡା କହିଛି ସେଟା ଗୋଡ଼ ସେଟା ବଢିଆ ଏଇଟା ଟିକେ ଥିଲେ ଇଏ ଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ନେଇ ଘରେ ରଖିପାରିଥାନ୍ତା ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ଟିକେ ବାଡ଼ାନା ଥାଉ କାମୁଡ଼ି ତ ବାହାରୁଛି କାମୁଡୁନି ଚାଲ ଏଇଟା ବଞ୍ଚିଛି କ ଜିଅନ୍ତା ଶଙ୍ଖ ତୁ କଣ କାମୁଡ଼ି ଦବ ଏବେ ଦେଖ ଜିଅନ୍ତା ଶଙ୍ଖ କେମିତି ଗୋଡ଼ ବାହାର କରିଛି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉନି ଆମେ ଦେଖିନଥିଲୁ ଜିଅନ୍ତା ଶଙ୍ଖ ଆମେ ଦେଖିଥିଲୁ ନା ନା କାମୁଡ଼ିବନି ହେଇ ଦେଖ ତାକୁ ନବା ସମସ୍ତେ ଘରେ ଦେଖିବେ ହେଲା ଆମେ କି ସମୁଦ୍ର ପାଣି ରଖିଥିଲୁ ଚାଲୁନି ପଶିଗଲା ଚାଲୁନି ଚାଲିବ ପୁରା କାମୁଡ଼ି ଦବ ବା ମୋ ଷ୍ଟଲରେ ଦେଖିଲୁ ଷ୍ଟଲ ଦେଖିଲୁ ଦେଲେ ମୋ ଷ୍ଟଲକୁ ଦେଲେ ସେ ଚାଲିଥାଏ ମୋ ଷ୍ଟଲ ଭିତରେ ନାଇଁ ସେ ଆଗରୁ ଟିକେ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା ବା ପଛ ଠକିନା ପାଉଛ ହେଲା ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା ସେ ବା ମୁଁ ତ ସିଧା କରିବା ଘରୁ ଯିବ ସମୟ ଦେଖିବି ଚାଲ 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 ମୁଁ ଚଲାଉଛି पूरा बुड़ी जाइए ये गोटा साइकेल आनी सी गोटा साइकेल आनी तुम दी जन चल चली कौन जाऊ आज जीवा आम जीवु से एसआर पाखक आस्ते आस्ते एसआर आम पूरा एसआर पाखापाखि हो गलु ना मौसा कौन होउचंती ना खाली सुखिला पकाउच चलो देवी जीवा मौसा देखा केते माछ धरचंती आओ पकाओ बड़ा ना कोठी तुम कर आओ पकाओ आस्ते आस्ते बन्या टाइम देखो मौसा केते सुंदर भाव जालटा पकाउचंती तो चलो आगू को भी जबार अच्छे बहुत बाट भी है घर को जाऊ आज बोलते संध्या बेल हो तो चलो तो जी आम आसवा सियाड़ू बुलिके मौसा पाख देखीदे जो मौसा केते माछ धरचंती मौसा पका था आम आउजु बहुत चुंगड़ी करे मौसा जाल पके चुंगड़ी गोले पोल से पानी जो तले अच्छी भाई पोल जो चालू तो से आस बढ़िया लगे आम पूरा एसआर पाखे आम एसआर आहरी आगू बाट अच्छे साड़ू पूरा जावाक ये खाली बापुच अच्छा गोटे ये लानी आम आज बहुत बाट पड़े आस ना काउ के एवढे बांकुला से मुसाड़िया ना ना मुसाड़िया जीवानी एवढू बुला से जो खुंटिया से पड़े आंटी पड़े आसचु टे मस्ती करा संध्या बेले दिन
ଏଇଠୁ ବୁଲା ଏଇଟା ପଥର ମାଡ଼ ନଉଛି ନା ଏଇଟା କ'ଣ ପାର୍କଟା ହଁ ପୁରା ମାନେ ଇଏ ଲାଗୁଛି ହଁ ହଉ ବୁଲା ଦେଇରେ ପାଟି କରିବେ ହେଲୋ ମୂଷା ପଳେଇଲା ଏଠି କ'ଣ ଖାଲି ମୂଷା ଆସୁଛି ବୁଲା ଯିବା ପରେ ଆମେ ଘରକୁ ଯାଉଛୁ 7ଟା ବାଜିଯିବ କେତେ ମାସ କରିଥିବେ ଠିଆ ହେଇଥାନ୍ତୁ ବା ଦେଖନ୍ତୁ ଏତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ସିଏ ଯିବେ ମୂଷାଡ଼ିଆ ବୋଲି ବାହାରୁଛନ୍ତି ସନ୍ଧ୍ୟା ହେଲାଣି ମୁଁ ଯାଉଛି ତୁ ଆଉ ଘରେ ସଦା ଖାଇବୁ ଆଉ ପିଲା ଆଗରେ ଅଛନ୍ତି ଚାଲ ଦେଖିବା କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଇଏ ଗୋଟେ ପିଲା ମୋ ସାଙ୍ଗରେ ଅଛି ସାଇକେଲ ଚଲାଉଥିଲା ସାଇକେଲ ଚଲେଇ ଧଇଁଆ ହେଇଯାଇଛି କିଏ ମଙ୍ଗୁ ଏଇଟା ଆମ ଗୋଲେଇ ପଲ ଦେଖନ୍ତୁ ପିଲା ସବୁ ପଳେଇ ଆସିଲେ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଅଛି ବୋଲି ତୁ ଏକା ଯାଉଛୁ ଯାଇପାରିବୁ ଦେଖନ୍ତୁ ହାଏ ଆପଣମାନେ କେମିତି ଅଛନ୍ତି ବହୁତ ଭଲ ଥିଲେ ଆଶା କରୁଛୁ ଆପଣମାନେ ସବୁ କ'ଣ ହଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଶଙ୍ଖ ପାଇଛନ୍ତି ଶଙ୍ଖଟା ପାଇଲେ ଏ ମୂଷାଡ଼ିଆ ହେଇଥିଲା କ'ଣ ହେଲା ଆସୁନା ଆମେ ଗଲା ବେଳକୁ କେତେବେଳେ ହେଇଥିବ କହିଲୁ କେହି ଯାଉନାହାନ୍ତି ସିଏ ସବୁ ମାନେ ଶଙ୍ଖ ଦେଖିକି ମାନେ କ'ଣ ହଉଛନ୍ତି ମଶା ଜାଲ ପକଉଥିଲେ ଆମେ ମଉସାର ଚୁଙ୍ଗୁଡି ନାହିଁ ମଉସା ମନ ଦୁଃଖ ଆଉ କଣ କରେ 2-4ଟା ଚୁଙ୍ଗୁଡି ଛାଡ ହଁ ଯାଅ ବୁଢା ଲୋକ ଧର ଦିଟା ନେଇକି ଘରକୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ନା ପୁରା ସନ୍ଧ୍ୟା ଏ ଆଗରେ ଆଉ ସବୁ ପିଲା ଚାଲିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି ଅନ୍ଧାର ହେଇଯାଇଛି ନା ଇଲୋ ଦେଇ ଆସେ ଦେଇ ଆ ମୁଁ ଏବେ ଘରକୁ ପଳେଇ ଆସିଲି ସିଏ ଆସୁଛନ୍ତି ମୁଁ ଦାଦା ଆସୁଥିଲେ ତ ପଳେଇ ଆସିଲି ଏବେ ଧୋଇ ହେଇକି ପଳେଇ ଆସିଲି ପୋଛେଇବି ପୋଛେଇକି ପଳେଇ ଆସିଲି ଆଜି ଜାନି ଗୋଡ଼ ବି ବିନ୍ଧି ହେଉଥିଲା ବହୁତ ବାଟ ବି ଚାଲିଛି ହେଲା ଟୁଙ୍ଗୁରୁ ଘୋଳ ଗୀତ ଲଗଉ ନା ହେଲା ମା
କେକ୍ ବେଳେବେଳେ କାଟିଲା ପଳାନ୍ତୁ ଆମ ଛୁଆ ପିଲା ଶୁଆ ଦେଖି ନା ବା ଜନ୍ମାଷ୍ଟମୀ ଭୋଗ ହେଇଥିଲା ହାପି ବର୍ଥଡେ ଆରେ ଓ ମା ମତେ ଯେ କହୁଥିଲା ବିଶ୍ୱାସ ଏଇଠି ଏବେ ଟିକେ ମସ୍ତି ହଉଛି କିଏ ନାଚ ଦେଖ ଛୁଆ ये खोली धोई नहीं देख ये खोली धोई साउंड ଟିକେ ଦେବେ ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ୟାର ବର୍ଥଡେ ଓ ମୋ केक फोटो देख ये बुड़ के दिखाओ ना ये बुड़ के दिखाओ ना गुरनारिया उठना तो पापा ने दीदी को ना मैं तू मेरे यार तेरे फ्रेंड्स तेरी गर्लफ्रेंड तेरी एक्स तेरी गर्लफ्रेंड का एक्स क्यों हो गए सारे जंगली क्यों हो गए सारे जंगली क्यों हो गए सारे जंगली जब तक सारी हॉट यहाँ पे कैंप सारे ठंडे लगेंगे तुझ पे सट्टे नाच पजामा पकड़ के तमे दिटा का बच्चा बड़ा खसी में बड़ा
मोर एटा मोर के सुंदर देखा दे डांस करछन्ती चिकनटा सरीगला एबे हम खाइबू देखन छुआ एबे नाचुजंती केक कटा साला टे मस्ती हो जे तापरे खाबो हाय पूरी करी नाना तोर कोन खाली पूरी नाना तोर कोन खाली पूरी मोर आउ तरकारी ये दिना खाई लेनी मामा ना कोन हम दोन आगो दीटा ये मोर खाई देबे मो मिठा मु चाहि पड़ो हम खाइबो हम खाइबा सल्ला दे ये ताम तू को जाई तू कोडी जाई तो कुआडे गला हमें भी खाई के घर पड़े असली धोई दे के कौन कह आपण मैंने तो देखिले आज कह बर्थडे होता आम भी जाइलु नई कूल कौन कह मैंने तो जहाँ जहाँ भी सब होता सब आपने देखिले तो नेक्स्ट ब्लॉग रे पुणी देखा आपण सागर पुणी कथा भी तो आज लगे तो लाइक करेंगे शेयर करेंगे आम चैनल को सब्सक्राइब कर देवे बाय बाय गुड नाइट।